थौं छपु सांस्कृतिक सम्पदा सभ्यताया च्वसु ब्वनेत्यना। ब्वनेत्यनागु च्वसुया नां खः सुकुन्दा। नेवाः समाजय् बुसांनिसें सी धुंकाः तक नं माःगु छगू सम्पदा सुकुन्दा खः। न्ह्यागु ज्याखँ याःसां दक्वसिबय् न्हापां सुकुन्दा हे छाय् पुज्याये माल? थ्व सुकुन्दाया आकार प्रकार थथे छाय् कलात्मक जुल? थुकिया छुं कारण दु कि अथवा मनय् वःथें दय्कातःगु धइगु पूवंक खँ थ्व च्वसुइ चाहिँ नि ब्वने दु। ब्वनेत्यनागु सुकुन्दा च्वसुया च्वमि नांजाःम्ह विद्वान पण्डित कवलय् जुइधुंकूम्ह हेमराज शाक्य खः। वय्कलं च्वयातःगु नेपाल संस्कृतिया मू लुखा नांगु सफुतिं थ्व च्वसु ब्वनेत्यनागु खः। थ्व सफूयात श्रेष्ठ सिरपाः नं प्राप्त जुइधुंकूगु दु। आः न्यनादिसँ पण्डित हेमराज शाक्यं च्वयातःगु छपु सांस्कृतिक ऐतिहासिक सम्पदा संस्कृतिया च्वसु सुकुन्दा। च्वसु थुकथं दु। नेपालया इतिहास तथा सांस्कृतिक परम्परा अनुसार सुकुन्दा चिकनं च्याकेगु उत्कृष्ट कलापूर्ण मत खः। नेपाःया गुम्ह खः पुलांम्ह कलाकारं उगु सुकुन्दाया बारे अद्भुत कल्पनाया आधारय् अनुमान यानाः दय्कल। थ्वयागु कलाकार छम्ह सर्वोत्कृष्ट कलाकार जुल। उकियागु पृष्ठभूमिइ नेपाःया ऐतिहासिक कथायागु सही सन्तुलन मिले यानातःगु खनेदु। प्रभावकारी प्रतीकात्मक भावना दय्कूगु सुकुन्दाय् नेपाल सृष्टि नाप सम्बन्ध अभिव्यक्त यानातःगु खनेदु। साधारण पिने स्वयेबलय् खालि चिकं तयाः च्याकेगु छगू प्रकारया मत जक खः। थुकी गम्भीरपूर्वक अध्ययन यानाः स्वत धाःसा थुकियागु छुं न छुं मात्राय् झीगु थःगु सांस्कृतिक परम्परा नाप सम्बन्ध दइच्वंगु खनेदु। धातुया छगू टुक्रा दय्कातःगु सुकुन्दा नेपाल बासिन्दातय्गु छगू प्रकारया मत खः। शाब्दिक अर्थय् बिचाः यानाः स्वत धाःसा वर्तमान नेपाल भाषां तुकिला पिकयातःगु गुगु वस्तुयात चिकं धया वयाच्वन। तर प्राचीन नेपाल भाषाकथं बिचाः यानाः स्वत धाःसा चिकंयात सु धाइगु जुयाच्वन। सुया अर्थ चिकं हे खः धइगु अनुसन्धानद्वारा प्रमाणित जूगु खनेदु। गुगु सम्यकय् दान बीगु चिकनय् छुनातःगु मरियात झीसं थौं तक नं सु मरि धया वयाच्वना। अथे हे तरकारी ह्वानातःगु चिकं क्वः नवःयात नं सु नवः धयाच्वन। यय्‌बम्ह रूप मचा बुइ धुंकाः चिकनय् च्वने मगाःम्ह मिसा मचायात झीसं बुँया सुया मगाःम्ह धकाः धाइ। चिकं थलय् दुपिनाच्वनीगु चिगःगु धवःचायात झीसं सुमिचा धकाः धया वयाच्वना। इत्यादि प्रमाणं सु धइगु चिकं धइगु सिद्ध जू। अथे हे थःगु विशेष महत्व सहितगु अर्थ दु। चिकं तयेगु थलयात झीसं चिकं थल धाइ। अथे हे पुजा सामग्री तयेगु थलयात पुजा बल धाःथें तुं थुकियात नं सु थल अथवा सु बल मधासे केवल सुकुन्दा धाः वन। झीगु समाजय् पवित्रगु उत्तमगु तीर्थ विशेष यानाः कुण्ड धइगु नामं प्रयोग याना वइच्वंगु खनेदु। गथे कि गोसाइँ कुण्ड, गौरी कुण्ड, सरस्वती कुण्ड एवं यज्ञ कुण्ड। खतो गुगु सुकुन्दास अंकित इतिहास, धर्म, संस्कृति एवं कला व दर्शन आदिं क्यं सुसम्पन्न गुगु थल विशेषयात मानौं तीर्थतुल्य भाःपाः झी पूर्वाचार्यपिन्सं तसकं बांलाक ल्वय्क छिंक शुभ नाम प्रदान यानाबिल। थ्व हे सुकुन्दाया चिकं कालीन जल थें पवित्र जुयाच्वन। थ्व हे काली ह्रदया लखं कालीन जल बाह्य दृष्टिं जलस्वरूप जूसां नं गुगु लखं श्री स्वयम्भू ज्योति रूप च्यानाच्वंगुलिं यानाः थुगु लखयात छगू प्रकारं चिकं धइगु अर्थ सिद्ध जूवः। संस्कृत शब्दपाखें बिचाः यानाः स्वत धाःसा भिंगु, बांलाःगु, शुभ कार्यय् मत च्याकेगु थल धइगु मतलब बुझे जू। तर थुकिया रहस्य बुझे यानाः स्वत धाःसा सुकुन्दाया प्रतीकात्मक अर्थ धार्मिक दृष्टिं नेपालयागु भूगोल धइगु आशय झल्के जू। खास यानाः थुकियागु अर्थ संक्षिप्त रूपं धाल धाःसा स्वयम्भू पुराणया अनुरूप धाये फु। प्रायः नेवाःमितय्गु विविध प्रकारया पुजाय् सुकुन्दा मत अनिवार्य विषय थें जुयाच्वंगु दु। तर नेवाःतय्गु लागि सुकुन्दा थःगु अनौठा जुयाः नं विशेष स्वागत यानातःगु खनेदु। जन्म, मृत्यु तथा विवाह आदि यगादिया गुगुं नं धार्मिक उत्सवय् थ्व मतयात व्यवहारय् हयाच्वन। थुगु रूपं झीगु संस्कृतिया अस्तित्व रूपय् थःगु स्थान कया वयाच्वन। थुकी हे विविध संस्कार नाप सम्बन्ध तया वयाच्वन। सुकुन्दां नेपाल उत्पत्ति कथा विषययागु प्रतिनिधित्व याः। नेपाल सृष्टिबारे स्वयम्भू पुराणय् उल्लेखित विषयवस्तुयात मानय् यानाः कुशल एवं भावुक कलाकारं सुकुन्दा निर्माण याःगु खनेदु। धयातःगु दु, गुगु समय पुण्यभूमि नेपाल देश गुरु मञ्जुश्री बिज्यानाः चन्द्रहास खड्गं काली ह्रदया लखँ छ्वने न्ह्यः छगू सुन्दर शान्तगु विशाल काली ह्रद जुयाच्वन। उकी दथुइ सहस्रदल पलेस्वांया द्यःने न्ह्याबलें च्यानाच्वंगु ज्योति रूप श्री स्वयम्भू प्रकाश जुयाः नं नवनागराजपिनिगु वासस्थान जुयाच्वन धइगु गुगु पौराणिक घटना थ्व हे सुकुन्दाय् दुने सुलाच्वंगु खनेदः वः। थ्व हे विषय ध्यान आकर्षित यायां सुकुन्दाया क्वय्‌यागु भाग सहस्रदल स्वरूपं पलेहः बुट्ट तयाः दय्‌कल। अले थुकी द्यःनेसं तुं न्ह्यःनेपाखे दलुपाचाय् मत च्याका ब्यूगु दु। थ्व खः सहस्रदल पद्मया द्यःने ज्योतिरूप प्रकाश जुयाच्वंगु धइगु अर्थ। थ्व थ्व हे सुकुनया द्यःने नव नागराजपिंगु मूर्ति अंकित यानाः शोभा वृद्धि यानाबिल। खजा थुपिं नागराजपिंगु मूर्ति सुकुनया दुनेसं तयेमाःगु खः। तर कुशल कलाकारं व्यावहारिक रूपं ज्वना जुइ ज्याछिंकेत दलुपाः ल्यूनेगु थुगु कला व संस्कृति यय्‌बूम्ह धर्म अथवा इतिहास सदां संरक्षणया लागि धइथें स्थानोपयुक्त जुइक ल्यूनेसं तयाः छत्रया रूपय् कुइकाः शोभा वृद्धि यानाब्यूगु जुल। यय्‌बूम्ह रूप दलुपाःचाय् चिकं सायाबीत सहयोग स्वरूप जुयाच्वंगु सुमिचा छगू नं तइगु चलन दु। थुगु सुमिचां नं बासुकी नाग मूर्ति अंकित यानातःगु खनेदु। उकिं हे नेपाल देशत गनं गनं बासुकी क्षेत्र धकाः नामकरण यानातःगु दु। सुकुन्दाया भावना थुलि जक सीमित मजुसे जगत साक्षी चन्द्र सूर्ययागु नं प्रतिनिधित्व याःगु खनेदु। कारण झीगु बौद्ध व शैव धर्म समन्वय जुयाच्वंगु नेपाल सांस्कृतिक परम्परा अनुसार मचाबू ब्यंकेगु, ई यायेगु, भारा तयेगु, चूडाकर्म यायेगु, विवाह यायेगु, यज्ञ यागादि कर्म एवं दीक्षाकर्म, मृतात्माप्रति शान्तिकर्म, विविध धर्मोत्सव कार्य तक नं पुजाभः संकलन यायेत सर्वप्रथम थ्व हे सुकुन्दायात न्ह्यःनेसं तयाः झीगु धर्मलेख शिलापटक शासकय् उल्लेख जुयाच्वंथें चन्द्र, सूर्य, पृथ्वी साक्षी तइतः थें उपयुक्त सम्पूर्ण पुजा कर्मय् नं चन्द्र सूर्ययागु प्रमाणं साक्षी मानय् याना वइच्वंगु खँ झीगु पुजा पद्धतिं कनाच्वंगु दु। दिनया साक्षी सूर्य खः। थ्व हे सूर्यया अंश अग्नि उत्पत्ति जुयाच्वन। थ्व हे अग्नि गणित शास्त्रीय प्रमाणानुसार अग्नि स्वंगू प्रकार क्यनातःगु दु। थ्व हे स्वंगू प्रकारया अग्निया संकेत रूपय् मचाय्केगु दलुपाःया आकार त्रिकोणाकार यानाबिल। अकिं हे सुकुन्दाया तःलय् आसन तइबलय् नं पोतासं त्रिकोण हे च्वइगु चलन जुयाच्वन। एवं प्रकारं रात्रिया साक्षी शीत रश्मि चन्द्रमा खः। थ्व हे चन्द्रमाया प्रतिभाया अंश स्वरूप वरुणादि नागराजपिं नाप सम्बन्ध क्यनातःगु खनेदु। हानं मेगु अर्थय् दलुपाःया नाप गणेशया मूर्ति स्थापना याःगु कारण तन्त्र वज्रयानया सिद्धान्त अनुसार प्रज्ञोपायया महान प्रतीक अर्थात् वज्र पद्म समायोग शिव शक्ति स्वरूप अर्धनारीश्वरया साक्षी रूप प्रकृति व पुरुषया चिन्ह क्यनातःगु खः। गणेश पुरुषया प्रतीक, त्रिकोणाकार दलुपाः स्त्री रूप। सुकुन्दाया सामान्य रूप कलशाकार नाप मिले जू, फरक थुलि हे खनेदु। न्ह्यःनेपाखे त्रिकोणाकृति दलुपाः व ल्यूने नवनाग मूर्ति। मेगु अर्थय् थथे नं धयातःगु दु कि कलशाकृतिया न्ह्यःने त्रिकोणा यन्त्राकृति दलुपाः हे महामाया भगवती गुह्येश्वरी। थ्वया द्यःने आदि बुद्ध ज्योति रूप प्रकाश जुयाच्वंगु प्रमाणं मच्यानाच्वंगु। आः थ्व सुकुन्दाया प्रसंगय् गणेशया मूर्ति अंकित याना वइच्वंगु विषयय् छत्वाःचा खँ न्ह्यथनाच्वना। गुबलय् थन नेपालय् अनुमानित 7औं शताब्दीपाखे वडियानाचार्य नामक छम्ह तान्त्रिक तीर्थयात्रा भ्रमण यायां पवित्र तपोभूमि नेपाल थ्यंकः वःगु जुयाच्वन। उबलय् सूर्यासन विहार समीप तीर्थस्थ कच्छपालगिरी क्वय्ना चखुंति बखुंति गुफाय् दुने हे वज्र नैरात्म्ययागु पुरश्चरण च्वंगु जुल। उगु समय वडियानाचार्ययात अनेक प्रकारया भयंकर मार विघ्न वयाच्वन। तर न्ह्यागु याःसां उगु विघ्न निवारण मजुयाः आखिर विघ्न विधानतक भैरव आराधना यात। वडियानाचार्यं याःगु प्रार्थना अनुसार विघ्न विधानतक भैरव उगु थासय् प्रसन्न जुल। अले थःत आपत जूगु विषय कयाः निम्हय्सिया परस्परय् खँ जुल। गुगु विघ्न बाधा जूगुया मूल कारण थ्व हे खः कि वडियानाचार्यं ब्याक्क देवतातय्त अन सःतातःगु जुयाच्वन। केवल अनसं तुं च्वंम्ह स्थान गणेश जल विनायक छम्ह जक निमन्त्रण याये ल्वःमंगु जुयाः जल विनायक कोप जूगुलिं अन चखुंति बखुंति गुफाय् दुने अनेक भयंकर जन्तुत प्रवेश जुयाः पुजाआदि कर्मय् विघ्न बाधा यानाब्यूगु धइगु कारण पत्ता लगे जुसेंलि जल विनायकयात विघ्न विधानतक भैरवं आसन यानाः वाहन रूपय् गयाबिल। थज्याःगु अद्भुत घटना जूगु खनाः जल विनायकया मारसेना स्वरूप विविध भयंकर मूर्तित ब्याक्क सल, किसि, धुँ, सर्प, तिछु आदि रूप धारण यानाः त्राहि त्राहि जुयाः बिस्युं वन। थुमिगु बान्की स्वरूप थन गुफाय् दुने अद्यापि विविध प्रकारया आकृति सिद्ध जुयाच्वंगु खनेदनि। जल विनायक व वडियानाचार्य निम्हय्सिया बिचय् परस्परया अपराध स्वीकार यासें शपथ ग्रहण याकल। तदनुसार वडियानाचार्य पालंनिसें थौं तक थुगु प्रथा कायम जुया वयाच्वन कि सुनां गुम्हय्सियां थःगु कार्यसिद्धि प्राप्तिया लागि सर्वप्रथम गणेशयागु पुजा यायेमाः धइगु परम्परा चले जुल। थ्व हे घटनाया सार रूप सुकुन्दा मतय् गणेशया मूर्ति स्थापना यायेमाःगु खँ उल्लेख यानातल। उबलय्निसें जल विनायकयात क्वय्ना गणेश धइगु नामं प्रसिद्ध जुल। नेपाःया संस्कृति कथं झीसं गणनायक अर्थात् गणेशयात थःगु कार्यसिद्धि रूपय् सर्वप्रथम पुजा याना वइच्वन। थ्व पुराण व इतिहासया दृष्टिकोणं जक महत्त्वपूर्ण मजुसे वैज्ञानिक दृष्टिकोणं नं तसकं हे युक्तिसंगत जू वः। कारण छाय्धाःसा गुगुं संघ संस्थाया उद्देश्य सफलीभूत यायेत उगु संघ संस्था अर्थात् गणया अधिनायक महान नेतायात निं सर्वप्रथम पुजा व सत्कार याये फुसा उगु संघया कार्यक्रम निर्विघ्नपूर्वक सफल जुइ धइगु दिव्य सन्देशया सूचक खः। थुलि जक मखु, अझ गणेशयात झीसं बुद्धिया देवता धकाः नं मानय् याना वइच्वंगु खने दु। बुद्धि बिना झीगु जीवन व समाज गुबलें सार्थक जुइ फइ मखु। अकिं न्ह्यागु ज्याखँय् सर्वप्रथम बुद्धि प्रधान जूगुलिं बुद्धिया देवता गुरु गणेशयात न्हापालाक पुजा सत्कार याना वइच्वंगु धाये माल। थुलि जक मखु, झीसं गुरु गणेशयात विघ्नेश्वर धकाः नं धया वयाच्वंगु दु। ठिक्क बुद्धिया विपरीत निर्बुद्धि जुइबलय् झीगु जीवन व समाजय् अज्ञानी अर्थात् निर्बुद्धिया कारणं यानाः अनेक प्रकारया विघ्न बाधा वइगु जा स्वाभाविक हे जुल। उकिं निर्विघ्नपूर्वक कार्य सिद्ध यायेत बुद्धियागु परमावश्यक जूगुलिं झीगु संस्कृति परम्परा अनुसार न्ह्यागु ज्या शुभारम्भ यायेत सर्वश्री बुद्धि प्रदाता गुरु गणेशयात निं पुजा याना वइच्वंगु जुल। थ्व हे शिक्षा अनुरूप झीसं बुद्धिवानम्ह, चातुर्यम्ह, प्रवीणम्ह योग्य व्यक्तिके अर्ति बुद्धि कया वयाच्वनागु जुल। थुजाःगु प्रकारया महत्त्वपूर्णगु शिक्षाया महान प्रतीक भाःपाः थुगु सुकुन्दायात उचित सम्मान याना वइच्वंगु जुल। अन्तर्राष्ट्रिय पर्यटक एवं कला मर्मज्ञ विद्वानपिन्सं नं थुगु कलापूर्ण प्राचीन सुकुन्दायागु सुन्दर शान्त रूप खनाः यानि महत्त्वयात प्रतिपादन यायां प्रेमपूर्वक न्याना यंकाच्वन। यलय् श्री करुणामययागु रथ जात्राबलय् छ्वय्‌लाभ्व खुन्हु बहनी मत बीत वइपिं प्रायः नारीजनपिनिगु ल्हातिइ विभिन्न प्रकारया सुकुन्दा मतयागु प्रदर्शन थें खनेदयाच्वनी। खास यानाः थुगु सुकुन्दा मत नेवाःतय्‌गु समाजय् प्यंगू प्रकारं ज्याय् छ्यला वइच्वंगु खनेदु। छगू, पुजादि कर्मकाण्डय् साक्षी स्वरूप न्ह्यःने प्रस्तुत यानातःगु खनेदु। निगू, पय्‌नं बीबलय् क्वसःया रूपय् नं बियाछ्वइ। स्वंगू, सुं गुम्हय्‌सित अतिथि सत्कारया लागि सिरपाःया रूपय् प्रदान याइ। प्यंगू, आर्थिक लाभ दृष्टिं व्यापार क्षेत्रय् नं न्यायेगु व मीगु याना वइच्वंगु दु। थुलि जक मखु, थुगु सुकुन्दा लोकप्रिय जुजुं गुगुं संघ संस्थाया प्रतीक रूपय् आदर्श चिन्ह भाःपाः अपनय् याना वइच्वंगु दु। नेपाल म्युजियमया उद्घाटन याःबलय् इनाब्यूगु निमन्त्रणा पत्रय् नं थ्व हे सुकुन्दाया चित्र अंकित यानातःगु खनेदु। अथे हे झी पत्रिका व दीपक बस सर्भिसं तक नं थ्व हे सुकुन्दायात थःगु ट्रेडमार्क नामं प्रमुख आदर्श चिन्ह सुरक्षित याना वइच्वंगु खनेदु। आशा एवं विश्वास दु, थुकियागु प्रचार व प्रसार निरन्तर अभिवृद्धि जुजुं वनेमा। च्वसु क्वचाल। न्यंमि पासापिं, थ्व छपु सांस्कृतिक च्वसु खः। नेवाः सम्पदा, संस्कृति, सभ्यता नाप चाहिँ नि रुचि दुपिन्त थ्व चाहिँ नि च्वसु नं चाहिँ नि मनय् थी। हेमराज शाक्यजुं थ्व हे चाहिँ नि नेपाल संस्कृतिया मूलखा नांगु सफुतिइ मेमेगु विषयवस्तु नं च्वसु दु। छिकपिनि न्यनेगु इच्छा दःसा मेमेगु विषय च्वसु नं ब्वनेगु जिं इच्छा यानाच्वनागु दु। सुभाय्।